प्रेम कुमार नाम देस्या धर्मपत्नी कीर्ति नाम देस्या राधा नाम देस्या स्वर्णलता नाम देस्या साई नाम देस्या कुसुमा नाम देस्या श्री साई कुमार नाम देस्या शरण साई कुमार नाम देस्या सहाय कुमार नाम मोक्ष चतुर्दशाकं रेणुकादेवी संपूर्ण अनुग्रह कटाक्ष समस्त सम्मंगलानि भवन्तु वाहन पूजन निमित्तार्थं शुभं श्री रेणुकादेवी संपूर्ण अनुग्रह कटाक्ष समस्त सम्मंगलानि भवन्तु समस्त राजोपचार भक्तोपचार मुक्तोपचार पूजनं परिकल्पयामि नमस्करोमि श्रीमात्रे महालक्ष्मी जपसुन्दराज्ञां श्रीरङ्गरामेश्वरीं दासी भक्तमुख्यां एकदीपाय पुरां एवं मन्त्रक्राक्ष शब्दोपचारणे मीनाथ राम स्वाम त्रैलोकं सत्यां वन्दे पुनप्रियां लक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती देवलक्ष्मी वरलक्ष्मी अनुग्रह ग्रस्तु समस्त सम्मंगलानि भवन्तु लक्ष्मीकांतं Engel. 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 Adiwo.
అమ్మ సైడ్ గారు పత్రం కూడా పెట్టారా పిల్లలు